अच्छा लग ओ बेरा कर जे परंपरागत गीत संगीत रहे, जे अखरा कला कर जे गीत संगीत रहे, अखरा में जे नाचत रहे, रात रात नाचत रहे, उकर संझिया कर अलग, अधरतिया कर अलग, भिनसरिया, बिहुनिया, इस तरह अलग अलग राग रागनी से रहे। ओ बेरा कर जे पारंपरिक गीत संगीत में रहे, जैसे एखन स्टेज कर कार्यक्रम मन में बहुत ज़्यादा ही बदलाव आए गलक, तो ओ बेरा जे बूढ़ पुरनिया मन रहे होई, से मन से आपने सीख हो अब कि ऐसे आपने के आपने सीख ली कि आपने कर जे पुरखा मन रहे, से कर बट से भी आपने के सीखे कर मौका मिलक? तो हम जब कुछ ओकर से बढ़ गेली, 8-10 बरस हो गेलक, 12 बरस के आसपास, तो हमीन कर अखरा कर उस्ताद और गुरुजी रहे, हम्म, हम्म। हुसैनी लोहार रहे और दुलार नाइक रहे और बहादुर मियाँ रहे और बुलाकी लोहार रहे। तो ई मने हमीन के जब हमनी कर इंटरेस्ट के देखलें, रिझ के देखलें, तो हमीन कर मने उ मने कहलें कि बाबू, इके ऐसन गावे के चाही, इके ऐसन नाचे के चाही, इके ऐसन बजाए के चाही। एहे तरी से उ मन हमनी कर गुरु परंपरा में माने उहे मन रहे अच्छा अच्छा और उहे मन सिखात रहे कि इके ऐसन गावे के हके और ई पहिल साँझ हके। पहिल साँझ में बहुत राग रागनी है। बाद में रसगिर्रा भी मर्दाना में आवेला, उ भी है और फिर अधरतिया है, भिनसरिया है और मर्दानी कर लुझरी गावल बजाल कर बाद ही अखड़ा से आखिरी होत रहे। अच्छा।